नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सीजी संतोषी डिशेस व्लॉग्स में आप सबके स्वागत है। संगवारी हो, आज लेके आए हंव आप मन बर जाम के बहुत ही सुंदर टेस्टी से मिठाई की रेसिपी। एला बनाना बहुत ही आसान है, तो चलो फिर जल्दी से फटाफट से ये मिठाई ला बना लेथन। तो एला बनाए बर संगवारी हो, एकरा ले हंव मेहा जाम। ये जाम थोड़ा से पके वाले जाम हरे, अउ एकर बाद में एला पानी से हमला अच्छा से धो लेना है। धोए के बाद में एला काट लेना है। एला आप मन ह एकर छिलका ला छीलना चाहत हो संगवारी हो, तो छील के भी बना सकत हो या कि बिना छीले भी एला बना सकत हो। तो देख लेथन काट के कि कई बार क्या होथे ना, कीड़ा वगैरह भी लग जाथे जाम में, तो काटे से पता चल जाही कि कीड़ा वगैरह है, खराब वगैरह जाम है, ओला निकाल देना है। फिर संगवारी जब भी बनाहू ना, तो आप मन ह जैसे कम बीज वाले लेथे ना, ओमे बनाहू तो वो अच्छा बनही। ये बहुत ही बीजर्रा है, तो थोड़ा काटे में मोला दिक्कत होथे, एकदम ज़्यादा बीज वाले जाम हरे ये ह। अभी पीसे में भी थोड़ा से दिक्कत आथे। तो एकरा मिक्सी के जार ले हंव, काटे के बाद में एला डाल के एला बढ़िया से पीस लेना है, चिकना एकर पेस्ट बना लेना है। थोड़ा से अगर पानी मिला सकत हो, अगर पीसे में दिक्कत आत होही त। अउ पेस्ट ला संगवारी हो एकरा छन्नी लेना है, मोटा जो छेद रथे ना, मोटा छेद वाले ओला, आटा छन्नी हो या फिर छन्नी रथे ना ओला, अउ छन्नी में हमला छान लेना, जेकर से जो छिलका वगैरह रथे ना वो निकल जाथे अउ जो बीज है वो भी बाहर निकल जाही। तो देखो बहुत सारे बीज निकले हे, बीजर्रा टाइप से जाम हरे ता। अउ एकर बाद में पेस्ट हमर ये छन के तैयार हो गे हवे। अब एला एक बर्तन में मेहा पलट देत हंव, जेकर से हमला माप पता चल जाही कि कतना हमला एमे चीनी मिलाना है। तो ये कटोरा में निकाल दे हंव मेहा। तो ये देखो, कटोरा में एक कटोरा ये पेस्ट रेडी है। अब एकर कढ़ाई चढ़ा दे मैं, अगर नॉन स्टिक कढ़ाई होही आप मन कर तो ओमे बना सकत हव। मोर पास तो नहीं है, तो मैं सिंपल जो सब्जी बनात हंव वही कढ़ाई में बनात हंव। तो ये पेस्ट ला कढ़ाई में डाल दे हंव, गैस के आंच ला भी बढ़ा के ही रखे हंव। अब एकर बाद में गैस के आंच ला कम कर दे हंव। अब एमे जतना हमर पेस्ट रिहिस ना, वतना मात्रा में हमला चीनी लेना है। एकर आप मन गुड़ के भी इस्तेमाल कर सकत हव, अगर गुड़ बनाना चाहत हो त। अब एकर बाद में एला अच्छा से मिला लेना है। मिलाए के बाद में अब देखो, थोड़ा थोड़ा से पिघलना शुरू होही ना, जैसे शक्कर हा, तो ये थोड़ा से पतला हो जाही। देखो, पतला होना शुरू हो गई है। और धीमे आंच में एला चम्मच चला के हमला पकाते रहना है। एला पकाए में करीब हमला संगवारी हो आधा घंटा करीब लग जाथे। और धीमे आंच में ही पकाना है, एकदम जल्दबाजी नहीं करना है। तो देखो, थोड़ा थोड़ा गाढ़ा होना शुरू हो गए है। अब एकर में हम एमे फूड कलर मिला दे हंव, लाल वाले जाम हरे तो लाल वाले कलर मिला दे हंव। मिलाए के बाद में संगवारी हो अच्छा से एला मिला लेना है। देख सकत हव, अपन मनपसंद कलर भी मिला सकत हव। अब एकर बाद में एकर मेहा आधा नींबू निचोड़ जैसा, जेकर से हमर मिठाई के स्वाद भी खट्टा मीठा बहुत ही टेस्टी लगही और जो शक्कर है ना वो जमे भी नहीं। एला चम्मच ला हमने लगातार चला के एला अच्छा से पका लेना है धीमे आंच में। आंच ला तेज नहीं करना है, नहीं तो जल जाही। और धीमे आंच में हमला पकाना है। और एकर बाद में संगवारी हो एकर में ले हंव कॉर्न फ्लोर, देख सकत हव आधा चम्मच डाल दे। एकर से ना जल्दी से जो मिठाई बनात हंव जम जाथे, गाढ़ापन आथे जल्दी से। तो एला थोड़ा से पानी ले हंव, मिक्स कर लेबो अच्छा से, अब एमे डाल देबो। अब एला अच्छा से मिक्स करके एला पकाना है, जेकर से एमे जल्दी से गाढ़ापन आथे। तो देखो गाढ़ा होना शुरू हो गए है। थोड़ा से अउ पकाए ल पड़ही हमला, फिर हमर मिठाई बन के रेडी हो जाही। अब एकर में एक चम्मच घी डाल देत हंव, जेकर से एमे मिठाई के स्वाद भी अच्छा आही अउ एमे चिकनापन आही, सब साइन करही। तो देखो, थोड़ा से अउ पका लेना है, फिर हमर मिठाई बिल्कुल बन के रेडी है। तो देखो, ये तरीका से लसलसा जब हो जाही ना, तब हमला एला बंद करना है गैस ला। तो देख सकत हव, काफ़ी गाढ़ा हो गए है। तो चलो फिर मैं हा गैस ला कर देत हंव बंद। अब एकर मैं थाली सेट करके रख ले हंव, एमे घी लगा दे हंव नीचे में। और एकर बाद में एकर थोड़ा से तीर जैसे एकर ड्राई फ्रूट्स वगैरह जो भी मनपसंद अपन डाल सकत हव आप मन हा। और एकर बाद में कढ़ाई के जो मिठाई हमर बन के तैयार है, ओला डाल देत हंव एला। तो एकर मैं हा डाल दे हंव। डाले के बाद में एला अच्छा से सेट कर लेबो। ऊपर में थोड़ा से घी अउ लगा सकत हव, जेकर से मिठाई हमर चिकनाहट बनही। तो देखा, ऊपर में थोड़ा से तिल अउ छिड़क देत हंव। तो एला सेट करे बर रख देथन संगवारी हो। एला 2-3 घंटा में अच्छा से सेट हो जाही। एला फ्रिज में भी रख सकथो आप मन ह, तो देखो, मैं फ्रिज में रख दे रहे हूँ, तो जो घी है ना ऊपर ऊपर में, वो जम गे हे, तो सफ़ेद सफ़ेद दिखत हे मन ला। और निकाले के बाद में तुरंत काटत हो ना, तो थोड़ा से कड़क हे, थोड़ा देर के बाद काटहू ना, तो नरम बनही, जल्दी से कटा जाही। तो एला मनपसंद आकार में आप मन काट सकत हो। तो देख सकत हो, हमर जाम के पापड़ बन के रेडी हो गे हे संगवारी हो। खाए में बहुत ही टेस्टी लगथे, खासकर लइका मन ला बहुत ही पसंद आही। एक बार जरूर आप मन बना के देखो। अगर मोर वीडियो ह आप मन ला थोड़ा सा भी अच्छा लगिस होही, तो वीडियो ला लाइक सब्सक्राइब जरूर करिहो, ज़्यादा से ज़्यादा शेयर करिहो। तो देखो, कतली के आकार में मेहा काट ले हूँ। तो चलो फिर एला प्लेट में मेहा सजा के रख देत हूँ। तो देखो, हमर मिठाई बन के तैयार हे। एहा कैंडी कह सकथव आप मन ह, बर्फी कह सकथव, कतली कह सकथव, आप मन ह जो नाम देना चाहत हव, वो नाम आप मन ह एला दे सकथव। तो ये देखो, हमर मिठाई, टेस्टी टेस्टी मिठाई बन के रेडी हो गे हे। वीडियो ला लाइक जरूर करिए संगवारी हो। धन्यवाद वीडियो में आए।